भगिन त ना, बेंदरा ह खा दिस, ओकर धर दिन हे तेला। हाँ, हाँ। मरत भूख हे ना, बापरा मन अति भूख लागत हे दाई, अइसे। तो संगवारी हो, का हे ना, पहली बार चढ़बो तो हमन यहाँ से एक ठो नारियल लेबो। नारियल लेबो, बहुत दूर आए मैं संगवारी हो, तो एक ठो दे नारियल ले लेथन और पैसा भी दे देथन, ठीक है। तो संगवारी हो, उतना ऊपर जाबो कदवा, तो हमन ला तो कुछ मिले नहीं ऊपर में, तो यही मेर कुछ ले लेबो कथन खाए पिए के। ओ एदे हन के यहाँ बनत हे संगवारी हो, बहुत सुंदर ताज़ा ताज़ा बनत हे, कहे के मतलब संगवारी हो, पूड़ी भजिया वगैरह और बिस्किट वगैरह सब हे संगवारी हो, देख सकत ह। तो यहीं से सब ना, ओए, हाँ। सुनी पाइन हुआ गिन त ना, बेंदरा ह खा दिस, ओकर धर दिन हे तेला। हाँ, हाँ। मरत भूख हे ना, बापरा मन अति भूख लागत हे दाई, अइसे कहे। ये दादा। आखिरी में आइन त थोकन बाँचे रहे त 10-10 रुपया के खाए हे। ये दादा। आखिरी में आइन त थोकन बाँचे रहे त 10-10 रुपया के खाइन। तो कै झन गइस दाई ओती बर? ओ, काल चार झन रहिन हे, लइके च लइके। एक बेर चघ गे रहिन हे ओमन। अच्छा। हाँ, ठीक बाबा। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन दलहा पहाड़ के एकदम तीर म। देख, ऊपर चढ़ना है, ठीक है। संगवारी हो, कुछ भी काम, शुभ काम करे से पहले एक नारियल देना जरूरी रहिथे, तो हमन देबो एक ठो नारियल वहाँ ला, है ना। जो नारियल लेके आए हैं, देखे ह, तो यहाँ नारियल दे देबो पहली। तो राहुल भाई, नारियल लेके आ जाओ। तो ये तरफ भी मंदिर है संगवारी हो, और ये तरफ कैंप लगे सब हमन डीके भैया मन के, है ना। तो ऊपर चलबो, ऊपर देबो नारियल, और ये मंदिर में नारियल चढ़ा देबो संगवारी हो, थोड़ा से ऊपर है। तो सबसे पहले ये मेरा थोड़े से नमस्ते पड़गी कर लेवा, ठीक है। तो राहुल भाई जो है नारियल चढ़ा के आते ऊपर से, तो ठीक है। अब यहाँ नारियल वारियल चढ़ा लियन संगवारी हो, अब नीचे से चलबो हमन, कहे के मतलब ऊपर। अपन लाइफ में पहली बार चढ़ा था संगवारी हो, है ना। और जो नया समय थे तो बहुत रहिथे भीड़ का। अच्छा, जलाथा एला? हाँ। चला ठीक। पर थोड़ा सा अउ चढ़ लेथन, ओकर बाद वीडियो में बने रहिहा शुरू से आखिरी तक। कैसे लगत हे? बहुत मजा आने वाला है। ऊपर से आप मन ला भी आप नज़ारा दिखाबो, कोशिश करबो कि पूरा ऊपर चढ़ जाए। संगवारी हो, फुल गर्मी है ना, ऊपर आइहा तो बहुत गर्मी, पसीने पसीने हो जइहा, है ना। ए मेर पानी वानी पीबो। संगवारी हो ना, बहुत ज़्यादा पानी प्यास लगत हे, इसलिए थोड़ा सा ए मेर रुक के पानी पी लेथन। और राहुल जी ला ना कुछ नहीं लगत हे संगवारी हो, वो खुश हे, लेकिन मोर तो हालत बेंड हो गए हे। अब पानी पाउच लिए रहेन, पानी ला पी लेथन संगवारी हो। हाय, अब एक पानी पाउच पानी पियन। और हमारे एक दोस्त है संगवारी हो, निश्चय जायसवाल, ओला बहुत मिस करत हन हमन, काबर वो आहूँ कहे रहिस, लेकिन ओकर कुछ काम रहिस तो नहीं आ पाइस। अब पानी पिए हन, देखत हन ऊपर जाके अउ संगवारी हो, देखत रहा वीडियो में भैया। हाँ भैया। हाय भैया, हम लोग का भी नाम डाल देना। बताओ ना भैया, चैनल का नाम बता दो। आत्रेय भैया, मिलेंगे, ऊपर आएंगे हम भी। अच्छा, तो भैया लोग अभी बिलासपुर से आप? नहीं, हम लोग कुकदा से, गांव से हम लोग। अरे वाह। बिलासीपुर जिला से। अच्छा। हाँ। आइए, आइए। भैया मन बाजा वाजा लेके आए संगवारी हो, और सब डीके भैया के फ्रेंड है सब। डीके भैया से ही मिले बर इतना सारा यूट्यूबर आए हैं संगवारी हो, देख सकत हा, है ना। और चला बने रहा वीडियो में, नज़ारा दिखात रहूँ तुमन ला संगवारी हो। पार्ट 2, 3 भी बन सकत हे। और ना एकदम यार मज़ा आ गे एती बर मिल के। बहुत देख सकत हमार राहुल भाई बहुत मेहनत करत हे, है ना। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगत हे बताइहा। और ऊपर चढ़त हन, पता नहीं चल। और पहली बार भाई, लाइफ के पहली बार ऊपर चढ़त हूँ मैं, हाँ। देख सकत है एदे। और बेंदरा मन ना बहुत पाछू पाछू आत हे संगवारी हो, हमर पाछू पाछू आत हे, खाए पिए धरे होही कहिके। तो हमन बता देथन कि हमन खाए पिए के कुछू नहीं धरे हन, तो मत आवा हमर पीछे में बेंदरा जी। तो डर लगथे बेंदरा मन से। फिर ऊपर चढ़बो और बहुत चिल्लाए के मन करत हे संगवारी हो, बाकी ज़्यादा चिल्लाबो ना त का बोलथे, सांस भर जे हमन के संगवारी हो। संगवारी हो, एक हाथ में हेलमेट धरे हन और गर्मी ज़्यादा है ना, तो थोड़ा वो लगथे गदवा। पीछू में हमर राहुल साहू जी है, वो भैया मन भी आए हैं यहाँ ऊपर, और ऊपर से मन चढ़ गए, उतरत हे शायद, है ना। अच्छा, आप लोग भी चढ़, तुम लोग खाना पीना बना के, यानी मैगी वैगी बना के संगवारी हो खा पी ली, ओकर बाद फिर ऊपर चढ़ी। तो ठीक है, चढ़ना इतना आसान नहीं है, काबर बहुत थकावट लगथे भाई, हालत बेंड हो जाथे। बहुत ठाड़ जगह भी देख सकत हे नीचे ला, बहुत एमा चढ़ना रहिथे। अब दुरका दुरका जात हन वैसे, तो देखत हन अब कहाँ तक चढ़ पात हन। तो ऊपर ले चढ़े बना, पूरा पसीना पसीना हो जाथे संगवारी हो। और बहुत सारे यूट्यूबर आए हैं, मैं दिखाऊँ इतना पास। पता नहीं। तो दीदी लोग भी आए हैं, संगवारी मन। ये जगह कौन सा है, ये बता। दलहा पहाड़ है दीदी, जांजगीर चांपा जिला में आता है। आप लोग कहाँ से आए हो? कुकदा से, बिलासपुर जिला, लोधरा शरीफ खमरिया। अच्छा। आप लोग? हाँ, हाँ, आप लोग कहाँ से? हाँ, तो हमारे साथ संगवारी हो दू झन दीदी मन हे, तीन झन, ओहू मन आहे बिलासपुर से, और ओकर से बातचीत करे लगिस। अब ऊपर चढ़त हन, त ऊपर ले अइसने हे, और देख सकत हव, ओदे ओती बर पूरा नीचे है, नीचे देखबे त गिरे के मन लगथे भाई, नीचे नहीं देखन। और आज की वीडियो बस यहीं तक रही, अब नीचे उतरबो। ऊपर ले देख सकत हा, है ना, नीचे है बहुत थोड़ थोड़ दिखत है, और मैं आप मन दिखाए के कोशिश करहूँ अगर आ जाही त, लेकिन नहीं आके संगवारी।